नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अभी अभी आप सब खातिर एगो बहुत ही धमाकेदार न्यूज़ लेके आयल बानी। जो न्यूज़ बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। अभी अभी खेसारी लाल यादव जी के एगो धमाकेदार नया सिक्स पैक के साथे एगो शानदार लुक रिलीज कइल गेल बा, जो नाम में खुद खेसारी लाल यादव जी बाड़े सिर्फ और सिर्फ। और ई फोटो के शेयर कैले बाड़े फिल्म के डायरेक्टर, जी हाँ, बोल राधा बोल फिल्म के डायरेक्टर पराग पाटिल जी और खुद खेसारी लाल यादव जी भी। और साथ में ई जानकारी देले बड़े कि आखिरकार बोल राधा बोल फिल्म के जोन शूटिंग बा वो पूरा तरीका से समाप्त हो चुकल बा। फिल्म की शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। आप सब जानते रहनी कि पिछला कुछ दिन से गोरखपुर में ये फिल्म की शूटिंग चलत रहे, तो फाइनली सारा कुछ कंप्लीट हो चुकल बा। सारा टीम पैक होके अब पोस्ट प्रोडक्शन खातिर एके भेज दियल गइल बा। फिल्म के एडिटिंग हुई और ओकरा बाद पोस्टर डिजाइनिंग हुई, बाकी सब काम हुई और ओकरा बाद लास्ट में डबिंग करके तब एक फर्स्ट लुक और ट्रेलर जैसन चीज़ रिलीज कइल जाई। फिलहाल तक खेसारी जी के ई लुक बहुत ही ज़्यादा वायरल हो रहा बा, जो नाम में उनकर एगो नया ही रूप देखे के मिल रहा बा। जी हाँ, घुंघराला बाल, सिक्स पैक और खुला टी शर्ट और एगो अलग ही मौसम में ई पोस्टर के रिलीज कल गई बा, जो कि दर्शक लोग खूब ज़्यादा शेयर कर रहे बड़े। तो आप लोगन के अगर ये वीडियो पसंद आयल बा, खबर पसंद आयल बा, तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।